ब्राह्मणं क्षत्राय राजन्यं मरुद्भ्यो वैश्यं तपासे शूद्रं तमासे तस्कारं नारकाय वीरहणम् पाप्मने क्लीबमाक्रियाय अयोगों कामाय भुग्गश्चलो मतकृष्टाय मागधम् नृत्ताय सोतं गीताय शैलोषं धर्माय सभाचरन्नरिष्टाय भीमलं नर्माय रेभग्हसाय कारीमानन्दाय स्त्रेषखं प्रमदे कुमारी पुत्रं मेधायी रथकारं धैर्याय तक्षानम् तपासे कोलालं मायायै कर्मारग्गारूपाय मणिकारग्ग शुभे वपग्गाशारव्याय इषुकारग्ग हेत्येधानुष्कारम् कर्मानेज्याकारं दिष्टाय रज्जुसर्जं मृत्यवे मृगयवन्तागायश्वनिनम् नवेभ्यः पोञ्जिष्टमृक्षिकाभ्यो निषादं वर्षव्याघ्राय दुर्मदं गन्धर्वाप्सरोभ्यो व्रात्यम् प्रियुभ्य उन्मत्तग्गा सर्पदेव जनेभ्यो प्रातिपदमयेभ्यः कितवमीर्यताय अकीतवं पिशाचेभ्यो विदलकारीया तुदानेभ्यः कण्टकीकारीम्